तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर नवा ब्लॉग वीडियो में। अउ आज हमर गांव में इतवार तिहार मानत हे। इतवार तिहार मानत हे तो जानथो, इतवार तिहार मानथे तो ये दूसरा इतवार तिहार हे। पहला तो मान रहे हवय, तो मैं पहला अंते रहे हूँ तो मैं वीडियो नहीं बना पाए हूँ। तो जब तिहार मानथे तो सावन लगे के पहले पूरा गांव बनाथे बइगा मन गांव के। अउ गांव बनाए के बाद जो जिन दिन तिहार मानथे वो दिन बढ़िया गांव के चौराहा में, बीच मोहल्ला में, बीच चौक में, मतलब पानी दे जाथे, बांध बुंधा के, कहाँ से लाथे महूँ नहीं जानव। अउ ओला खेत म तहन सींचथन ओला तीन कोंटा में। तो उसने करे बर अभी सींचे बर मैं जाहूँ अभी। तो अभी मैं चाय नाश्ता मस्त करे हूँ, पोहा बनाए रहिस अम्मा ह। अउ आप मन ल दिखा देथंव मोर बजरंगी ला। बजरंगी, ये देख, मिलवात हंव मोर बजरंगी से आप मन ला। हाँ, कइसे करत हस? ये दिल देख। हाँ, ये हरे हमर बजरंगी, ये हरे हमर बजरंगी। अउ अपन निप्पुल धरे हे मस्त, अउ मैं बांध के रखे हंव अभी, देख सकत हव, बहुत अभी मगन हे। तो चलो मैं दिखात हूँ आप मन ला आगे के वीडियो ला बहुत जल्दी। अउ एमा रखे हवय, ए दे, एमा रखा हे ओ पानी ह, पीतल के लोटा म रखे हन। ओ अभी मैं सींचे बर जाहूँ पुनः। संगवारी हो, तो पुनः मैं ह पानी सींचे बर निकलत हूँ। अउ ये ह मस्त अभी घाम देखे ल मिलिस हे बहुत दिन म। ये हमर गली हरय अउ मोर कार खड़े हे। अउ गांव में सबसे एक चीज सुकून के अउ पुराना हमर बीते बात याद दिलाथे, बहुत अच्छा चीज हे। देख सकथव, शहर में सब चीज देखे नहीं मिले। पानी जहाँ गिरथे तो बेंदरा मन आजकल बहुत मताथे। तो बबा मन मस्त सानही में चढ़ के खपरा ल उठावत हे, बाकायदा झिल्ली डाल के अंदर में बाकायदा खपरा ल उठावत हे। ओती देख सकथव, एक डोकरी खपरा म रथे। अउ बजरंग बली के मंदिर, एक झन चढ़े हे, अउ बिचारी चुप बैठे हे। ये हमर गली हरे, आप मन देख सकथव, सीधा डायरेक्ट सामने में रोड, दुर्ग से बेमेतरा रोड। अउ अभी मैं ह धीरे धीरे जात हूँ। अउ ये मेरा है सब्जी बेचैया। का का लेवत हव? टमाटर है ये। कैसे किलो है? ये 50 रुपये। गुल गुल हल छानथस का वो? नहीं, ठोट ठोट ला देवत हूँ गा। अच्छा, अउ देखत हे एक झन ह अभी। हाँ। अउ एक झन छांटत हे। हाँ। अउ बहुत मुचमुचात हे, एकर डोकरा अंदर म वही खुश रहे। अउ एकर फैंसी स्टोर हे, वर्मा फैंसी स्टोर। पुचपुचावत हन कहात हे। ए डहर टूरा मन बैठे हे हमर पारा के। ये चौक के बीच बस्ती, एती बर झउहा टोपली बेचैया हे, वहाँ देख सकथव आप मन। अरे आदि, चला खेत जाबो घूमे ला। ए दे, एती हमर पुराना घर हे, मोर नवा घर बना हे तेन हरे। अउ वर्मा जी आवत हवय ऑटो सेंटर वाले। आज छुट्टी हूँ, हम पूरा मुचमुचावत हे, तिहार मानत पूरा सब झन। देख सकथव संगवारी हो, अभी प्लास्टर नहीं होए हवय। अउ ये सामने बचे तेला कार पार्किंग बना हो, इसी टाइप के रोक दे हव। अउ हमर बहुत एक झन बुजुर्ग सियान बबा बैठे, ओकर मेर गोठ बात करबन थोड़ा छत्तीसगढ़ी में। राम राम दाऊ जी, कैसे बैठे ठलहा? का काम है? कोई कामे नहीं है, कुछ काम नहीं ठलहा, इतवार तिहार मानत हे। तो दुआरी राखत बैठे हे, त इतवार तिहार मानत त मजा आवत नहीं। हाँ, तोर अभी वीडियो बनत हे माँ, मस्त। हरेली कब होई बेटा? हरेली लगभग 4 तारीख के सुनत हवं मैं, हाँ। हाँ, इतवार के आज एक दिन। आज एक दिन। हाँ, आगे पीछे होई तेन ह कंफर्म पता नहीं है। त इतवार तिहार काबर मनाए जाथे? इतवार तिहार काबर मानथे? हाँ, भगवान के नाम से मानत हे। अच्छा, भगवान के नाम से मानथन, है नी? ये लोग लागे करथे के पानी छीट देथे। अच्छा, हाँ। ये पानी नहीं। हाँ। पियत हे, नहावत हे, घिरी के मन। हाँ, हाँ। वो बैदा वाले नायक कथे ना, हाँ, हाँ। तेकर बैदा ह रोगा गे रिहिस अरसी चढ़ के। हाँ, हाँ, हाँ। तो वो तरिया के, हाँ। पानी नहीं रिहिस नहीं, हाँ, हाँ। तो वो लद्दी बहु म तर देथे। अच्छा। सब रोग लागे कर जाए। हाँ, हाँ। ऐसे भी क्या? हाँ, हाँ। वही दिन ले नाम से। अच्छा। त मतलब ये घिउरी के पानी ला जाथे, नहीं? हाँ, घिउरी के पानी। हाँ, देख सकथो, घिउरी के पानी ला जाथे मतर के, अउ तहन पूरा गांव में बांटथे एला। अउ ये पानी है। हाँ। कलकत्ता टाटा तक जाथे। हाँ, कलकत्ता टाटा तक भी जाथे, मतलब विदेश भी जाथे हमर पानी ह। मोटर माथे ओमन हाँ, हाँ, हाँ। साधन करके। हाँ, हाँ। हाँ। हाँ, ठीक। हाँ, शनिचर कहीं ओमन दुरिहा पा गए, हाँ। इतवार दिन ओमन परिवार से भगी गए। अच्छा, देखो, हमन ला नवा सीख मिलिस एक ठन। अउ ठीक है बाबा, मैं खेत जात हूँ। हाँ। हाँ। गांव में कोई प्रकार के बाहर के जो रोग होथे, वो रोग मन नहीं आवे गांव में, अउ ओकर वजह से मनाए जाथे। अउ खेत वेत में सब पानी वानी सींचथे, तो खेत ह शुद्धता होथे। तो पुनः मैं रोड में आ गया हूँ संगवारी हो, आप मन देख सकत हो। अउ ये मेर रोड है, ये दुर्ग रोड है, एती जाबे त दुर्ग रोड जाथे। अउ बहुत अच्छा रोड है, हमर गांव हा रोडे ऊपर हवय, कोई चीज़ के ऐसे समस्या नहीं है। अब ये बेमेतरा रोड है, सीधा यहाँ से लगभग 5 किलोमीटर पड़थे बेमेतरा हा। तब तक के हमर ब्लॉग वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, ये हरे हमर मन के खेत, अउ देख सकत हो, बहुत अच्छा नज़ारा लगथे छत्तीसगढ़ के, जेन खेती बाड़ी है। अउ कहे जाए तो छत्तीसगढ़ ला धान के कटोरा कहिथे, काबर कि अगर पूरा विश्व में अगर कहीं सबसे ज़्यादा धान के खेती होथे, तो सिर्फ मोर छत्तीसगढ़ में। मोर छत्तीसगढ़ के माटी ऐसे है, जेकर मैं बखान नहीं कर सकूँ। तभे एक ठो सुंदर गीत हवय, अउ एला अनुराग शर्मा भैया गाए हवय, अउ बहुत बेस्ट गीत है। थोड़ा सा महूँ गुनगुनाए के कोशिश करत हूँ। माटी मोर महतारी हवय रे, माटी मोर महतारी, माटी मोर महतारी हवय जी, माटी मोर महतारी। जेकर भुइयां माटी हे चंदन, जेकर भुइयां माटी हे चंदन, माटी ल माथ नवावों, माटी मोर महतारी हो, माटी मोर महतारी हवय रे, माटी मोर महतारी। अइसन सुग्घर गीत हे हमर छत्तीसगढ़ के, हमर छत्तीसगढ़ के भुइयां अउ छत्तीसगढ़ के माटी बर अइसन अइसन सुग्घर सुग्घर गीत ला परोसे हे हमर कलाकार भैया मन। तो महूँ अपन आवाज़ में आप मन के बीच में रखे हूँ। तो ये हरे पुनः हमर खेत, तो मैं दवाई सींचहूँ, ओकर बाद घर जाहूँ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, दया मया बनाए रखे रहू संगवारी हो। मोर चैनल ला ज़्यादा से ज़्यादा लाइक, शेयर, सब्सक्राइब करहू।